नमस्कार। जय भोजपुरिया माटी और जय भोजपुरिया समाज। नमन बा भोजपुरिया माटी के। तो आज बाबा गोपालपुरिया ने एक बहुत चुलबुल किस्सा लेके आइल बने। माने अब सुनी न रउरा, सुनी या सुनाई, और जब जब मन पई न गुनगुनाई के बहुत कुछ जवन जीवन के सच्चाई बा वो क्लियर कर दी खिस्सा। तो ये जौन खिस्सा बा न, ई का ह 99 के चक्कर। तब देखी लोग बात कोने 99 के चक्कर में पड़ल बा आ कोने का पड़ेला 99 के चक्कर में, उहे बतावती आई कहानी। एकदम रोचक बा, रउरा सुनी, आनंद आ जाई रउरा सबके। तो एगो गाँव में ना दू भाई रहे लोग। अब अलगिया गए रहे लोग कौन बात उत पर। तो जौन बाका भावा रहे, चिखुरी नाव रहे उनके। ई जौन नाव बा काल्पनिक बा। तो जौन बड़ भाई रहने चिखुरी न, वो काफ़ी मक्खी चूस रहने। आ मक्खी चूसई की बोल पर निक धन दौलत बना ले रहने उनके। तब उनकी मक्खी चूसई के एक बात जो रहे समझ ली कि जब केहू आ जा रिश्तेदार फिश्तेदार दुआरे उआरे पर, केहू हितनाथ, मतलब केहू आगंतुक अतिथि, तो का करे ना, छूछे पानी वानी दिलवा दें या कोनो बहाना लेके अपने घर की बाहर निकल जाए। फिर 10-20 को बहाना करे लोग, मेहरारू मर्द अपनी में लोन वोन जा लोग। अब बेचारा रिश्तेदार रहने या जे भी अतिथि रहे कि औरी के द्वारे पर चल जा चाहे घर चल जा। लेकिन जौन रामायण रहने ना, बहुत गरीबाह रहने। दूसरका भाई उनके जौन के नाव रहे रामायण, गरीबाह तो रहने, लेकिन उनके घर के हुआ जाना तो बहुते अतिथि सेवा करें, खियावे पियावे, अपनियो बाल बच्चन के एकदम, मतलब कि बुझी कि अगर त्यूना तरकारी नइखे रोज मिलत तब वो एक दिन आटर दे के मिलिए जा। गरीबा रहने, लेकिन कहीं से उधारे मांग के कुछ काम धाम कऽ के ले आवे, खियावे पियावे। केहू रिश्तेदार भी चाहे केहू आगंतुक भी आ जा तो ओके अच्छा सेवा हुआ करें। अब देखी ई जो बाका भावा रहे बहुत चालुओ रहे। ई का करे कुल नंबर दे मेहरारू सवेरे सही सवेरे दोनों ना हाल चाल पूछे खातिर ना रामायण के घर पे चल जा कुल। आ हाल चाल पूछले के चक्कर में हुए चाय वो पी ऊ के नाश्ता उस्ता क के तब घरे पल जाए कुल, घरे आवे कुल। आ रामायण मने भोला भाला तो रहने, भले गरीबा आ रहने, लेकिन वो सेवा करें, भले कर्जे लेके करें, कर्जे पताई लेके करें, लेकिन करें। अब देखी का होके कि एक दिन जवन बड़का भाई के मलिकाइन रहली, माने चिखुरी ब, ऊ अपनी मर्दे ने चिखुरी से कहली कि हो हम जान के लगे मन इतना धन दौलत बा, फिर भी हम जान ना मक्खी चुसई करे नी के, मतलब खैले पियले हर चीज़ में, मतलब कि एकदम से हम जान के चलेला। अपने छोट भाई के देख लो, रामायण के देख लो, जितने बा गरीबा है बा बेचारा, लेकिन निमन से खाद पियता, लैकन वही करके खियावत पियावता। केहू हितनाथ भी आ गईल तो वो के खियावत पियावत। आखिर काहे ऐसन बा, का बात बा, काहे हमने के लगे पैसा हो के हमने ऐसन बानी के खाना पीना कपड़ा लत्ता पे कोनो मतलब कि ध्यान नहीं के। आ वो करेगा बा कहने अरे तू नहीं खूब बुझत, हम जाए की तरह 99 के चक्कर में नहीं पड़ल। कहली 99 के चक्कर कर, हाँ हो। हमार छोटका भावा जौन बाना रामायणा ओके भाई 99 के चक्कर नहीं के लागल। जेकरा लाग गल 99 के चक्कर, फिर उनके शुरू हो जाला ई खेल हम अपनी हम जान की तरह। तो कहली तो तनी बतैबा, तनी क्लियर बताओ नहीं क्या होला 99 के चक्कर। कहलस कि चिखुरी कहने कि बताई का चौथ तक दिखाइए देता नहीं ना। वो दिन रात के कहा कि चिखुरी कि एक हक के सिक्का 99 गो एगो गठरी बांध के आ धीरे से रामायण के जो मरई रहे ना उनके फाटक से धीरे से मने हमें धो धने कि उस जब सवेरे जागे तो उनके वो गठरी मिल जाए। सवेरे जब जागल लोग रामायण रामायण बोल लैका पैका उनके, तो अब रामायण बोल लगली झाड़ू उड़ू लगावे घर में। तो लगा तो दुआर पे गई काटे तरी वो गठरी मिलल, लेके ली कहली रामायण से देखबो एगो गठरी मिलल दुआरी पर। खोलल लो तो तो सिक्का पैसा। तो कहो अरे भगवान के मर्जी है, पता नहीं क्या करा के मांगे आई तो दिया ही नहीं, तो चलो देखा कहो गो बा। अब दूर जाने मर्दे मेहरारू सब काम धाम छोड़ के लागल लोग गिने। एक बेर गिनल लोग तो 99 रुपया, दोबारा गिनल लोग तो वो 99। अब देखी वो लोग का लागे कि जब मिलबे कैल तो 99 100 रुपया मिल गई रही। अब 1 रुपया कम रहे। अब वो सोचे कुल नाइस वही 100 को बार बार गिने कुल, गिनत गिनत दोनों मर्द मेहरारू के पसीना आ गई। लेकिन मन ने कुल फिर रामायण कहने की देखा। अब देखी 99 के चक्कर शुरू होता। कल जौन बाजारे गई रही तो तू कहा कहलू कि 20 गो सामान मंगवा लेलू, तो 3-4 रुपया हम में खर्च कर रही। अगर उनमें 1 रुपया हम बचौले रहती तो ये 99 को मिलल बा 1 रुपया रही ना, तो एगो खजूर छाप मैंने 100 रुपया हमने का पूरा हो गई रही। कल हाँ सही कहता। तो काम कर ना, अब से ध्यान डाले के ताकबा 99 के 100 पूरा कल जाई। तब का भइल कि फिर से वो लोग पेट काट के फिर वही
अपन काम धाम कह के 1 रुपया कह के 100 रुपया कई लोग, फिर से बुझी कि जब 1-2 रुपया मिले ना तो फिर ओके 100 कैले के चक्कर में वो लोग के लग जा लोग। तो धीरे धीरे उन्हों के घर के हुए हालत हो गई। फिर खान पान का कहल जाला, खाना पीना के संगे और भी जौन चीज़ बा उमें लागल लोग कटौती करे। तो ये गलत नहीं है कहल गई कि साईं इतना दीजिए जामे कुटुम्ब समाए, मैं भी भूखा ना रहूं और साधु न भूखा जाए। तो हमारी कहने का मतलब ये नहीं क्या ना कि रउरा 99 के चक्कर में मत पड़ी, रउओ पड़ी भाई। समाज है, आदमी 2-4 पैसा जुटा के रखेला, भविष्य में काम आई, ना आई तो अपनी बाल बच्चन के काम में आई, चाहे केहू के दाने दहले जरूरत पर काम आई। तो लेकिन हम ये कहब कि खाई पी मस्त रही, जितने में बानी उतने में एकदम मस्त रही, खैले पीले के ताक बा, सबके सम्मान कैले के ताक बा। और एगो चीज़ खर्च कल जौन बा ना वो गलत ना होला, लेकिन खर्च जरूरत के हिसाब से कल जाला, सुविधा के हिसाब से ना, बुझनी ना। तो ज़रूरत पर खर्च कल अच्छा होला, लेकिन फालतू के खर्च से भी बचले के ताक बा। तो ये हमारा जौन किस्सा रहा 99 के चक्कर, ये रउआ कैसन लागल जरूर बताई। और इतने ना करबत प्रार्थना बा कि अगर वीडियो अच्छा लगता ना तो ओके लाइक करी, कमेंट करी और शेयर करें मत भुलाई, शेयरों को दल करी। आ सुनी ना, अगर ऐसे खिस्सा कहानी और सुने के बा हमारे मनोबल बढ़ावले रहले के ताक बा, वैसे मैंने रऊ सबकी कृपा से मनोबल बढ़ले रही। तो रउआ का करी ना तो सब्सक्राइब भी कर दी हमारे चैनल के। तो नमस्कार, जय भोजपुरिया माटी और जय भोजपुरिया समाज। अब बाबा गोपालपुरिया फैन से एगो अगला वीडियो लेके आई हैं, वहाँ में एगो ऐसे कुछ चुलबुल खिस्सा बात विचार रही। तो तब तक खातिर नमस्कार बा, प्रणाम बा, जय भोजपुरिया माटी, जय भोजपुरिया माटी।